तोखे कुछ करणो आ, तोखे ईअं न मरणो आ। हिक ऊने खूह मां पाणी तोखे भरणो आ। ज़िंदगी गुलनि जी सेज नाहे, इंसान मिट्टी आख़िर सुम्हणो आ। छो न मुश्किल माहौल हुजे, मुर्सीअ सां तो विढ़णो आ। शहर विच घुट थी घुम, ईअं सम्झ तुंहिंजो पढ़णो आ। मंज़िल न आहे हाण परे, बाक़ी थोरो पंध हलणो आ। इहा सफ़ा पक तूं सम्झ, तुंहिंजो वक़्तु बि अचणो आ। नाउमीद नाराज़ न थी तूं, फ़ैसिलो कुदरत जो मञणो आ। माण्हू भल छा बि चवनि, इन्हनि जो कम त चवणो आ। केतिरो केर मायूस करे, प्यारा तोखे न डिॼणो आ। रोकण वारा वस कंदा, पर रस्तो हिननि त ॾियणो आ। वक़्त जी वाट खुटणी नाहे, पर हिन सां गॾु तो हलणो आ। ॾिसणा ॾुखिया ॾींहं पवंदा, दिलि पत्थर रखी बि खिलणो आ। हवस इंसान खे एतिरी छो, हित कंहिं केतिरो रहणो आ।